प्रणाम भोजपुरी समाज, फिर से रहो सब एक एगो नए वीडियो में स्वागत बा। कुछ चंडालन के जवाब देवल बहुत ही ज़्यादा जरूरी रहेला। ऐसे तो कुकुर सियार के फेरा में ना रहे के चाही। ई बड़ बुजुर्ग कहले बाड़े कि कुकुर सियार के फेरा में रहब तो अपन काम पीछा करब, लेकिन इहो कहल बा कि जब कुकुर सियार रोड पे आ जाले से तो ओकनी के जगह धरावे के पड़ेला, ऐसे कि ओकनी के जंगल में रहे के चाही, आदमी के बीच में ना आवे के चाही। कुछ चंडालन के हम बता देवल चाहतनी। कुछ वो टाइप के यूट्यूबर बने सो जौन की यूट्यूब पे बिना जानकारी के आ जाए के बा और अपन बक बक चालू कर देवे के बा। वो यूट्यूबर के ही नहीं खे पता उ पवन सिंह से मिलावे लगलन सब एगो स्टार के। देख बाबू, बात ऐसन बा कि पवन सिंह जी जौन गा दिखिलनु उ दोसरा के दोहरियावे के बस के बातें ना रहेला। अगर केहू झूठो के हिस करे कि हम पवन सिंह से 20 बानी तब खीस बरबे न करी। देखो पवन सिंह जी जौन भी गाइला, जौन भी जनता के बीच में पेश होले, उ बहुत ही ज़्यादा रियाज के बदौलत वैसन गाना तैयार होले। वो गाना वो टाइम ही रियाज कह के ना, ये अपना जीवन में पवन सिंह जी इतना ना रियाज कैले बनी कि कोनो गाना सामने आइल अब बस ओकरा के एक बार में वहाँ के वन टेक में गा दिला। बात रहल कि पवन सिंह के कॉपी करे के, पवन सिंह से आगा बढ़े के एगो स्टार के ख्वाहिश रहेला। तो पहले तो वो यूट्यूबर लोग के हम कहत रहनी है, लेकिन अब डायरेक्ट वो स्टार के हम कह रहल बानी कि देख लो भाई, पवन सिंह के कॉपी कइल जा सकता, ई कोनो बड़ बात नहीं है। आगा निकल भी जा सकता, ई कोनो बड़ बात नहीं है। लेकिन ऑटो ट्यून के दम पे अगर सोचत हकब कि गाना में हम ऑटो ट्यून लगा देव, एक बाद रिकॉर्डिंग करके वो गाना के पेश करी और पवन सिंह से आगा निकल जाई, ई है भेजा से भरम निकाल देवे को हुई। अगर सादा गीत खाली तारा से गवावल जाए या तार गाना के रिलीज कल जाए बिना ऑटो ट्यून के, बिना मिक्स के, तो वो गदहो गाना ना सुनी। जी, ये सच्चाई है कि अगर तारा गाना से ऑटो ट्यून के हटा देवल जाओ, कंप्यूटर जौन भी ओमे काम करे ले, अपन म्यूजिक डायरेक्टर जौन भी महंगा महंगा सॉफ्टवेयर लिया के ओमे लगा के मिक्स करे ले तारा गाना के, वो चीज़ हटा देवल जाए, तो एक बाद गदहा भी वो गाना के ना सुनी। ये रियली है। अब तू वो आवाज़ लेके पवन सिंह जी के मुकाबला करे चल दिले बड़ा। अगर पवन सिंह जी खाली सादा आवाज़ में भी गा दे सुनू, हारमोनियम लेके या बिना हारमोनियम के भी, हारमोनियम भी तू हटा दो तो का कहीं को जा का हो जाई, पूरा जमावड़ा लाग जाले। जहाँ तक बात बढ़ुए तो गायकी से गायकी की तुलना करो। यूट्यूब पे आके, फेसबुक पे आके नौटंकी से तुलना मत करो वो गायक के। पवन सिंह जी गायक हमें, नौटंकी ना हवन। ई माथा में तारा बैठ जाएगी चाहिए कि पवन सिंह माने एगो गायक, भोजपुरी के एगो उम्दा कलाकार, भोजपुरी के एगो मार्गदर्शक। भोजपुरी में ना जाने कितना लोग, ना जाने में तू होकबो, कितना लोग के भोजन चलेला पवन सिंह जी के गाना सुन के कॉपी करके। लोग कोशिश करेला कि हम पवन सिंह जी लेखा गाई, कोशिश करे के चाही। जे अपना से सीनियर रहेला ओकर कॉपी करे के भी चाही, कॉपी करे के लूर भी होके के चाही, तब कॉपी होई। देखो बात बा ऐसन कि पवन सिंह जी के वो गाना आई रहे 10 साल पहले, 10 साल पहले वो गाना आई रहे, करीब 10 साल से बेसी हुई, कम ना हुई। दरोगा जी हो पियवा बना पाता, सभे गाना सुन ले हुई। वो गाना के स्केल देख ले बड़ा। अगर वो गाना के भी आज से 10 साल पहले के हम गाना के बात कर रहा बनी, आज के छोड़ दो। आज पवन सिंह जी के का गायकी बा, ये बात के छोड़ दो। पवन सिंह जी के आज जौन भी गायकी बा उससे 10 साल पहले कुछ कम हुई, ये तो सभे जाना था। पवन सिंह जी हरदम बढ़िया गौले बनी, लेकिन 10 साल रियाज के बाद वो आवाज़ में ऑटोमेटिक ज़्यादा निखार आ गई बा। हम 10 साल पीछे के बात कर रहा बनी। वो 10 साल पीछे के तू गाना आज तू ओकरा के गा देबो, बस के बात नहीं खे। वो गाना तारा से आज ना गवाई। पवन सिंह जी 10 साल पीछे गा के छोड़ दिले बन्नू, अगर वो करे के तू रियाज करता नू तो कुछ आज वाला गाना तार बन सकत रहे। ये हम गारंटी लेता नहीं।
पवन सिंह जी के गाना के अगर तू कंटिन्यू रियाज में वही गाना के कैसेट बजा के अगर संगे भी गई बनू तो कुछ तारा आवाज़ में निखार आ जाई, ऑटो ट्यून के फेरा में ज़्यादा ना रहब। आज के डेट में जान तरह का हो यूट्यूबर लोग अपना स्टार से कह दी कि भूल से भी ऐसा गलती ना करी हैं कि पवन सिंह जी के जौन गाना बा पियावा बा ना पाता ओकरा के गावे के जान तरह का होई। हमरा कहला के थी लेके मैंने वो तनिमुनिया जी है टेंशन में क्या ये कौन बोल बात बा हम गा दे हम गा सकत नहीं, ऐसा गलती मत करी है जान तरह का होई। नीचे से बवासीर कवर जाई, अब बवासीर कवर ला तो जानते बड़ा भैया लोग का होला। तो ये सब मैंने ये सब गाना से खिलवाड़ ना करे के चाहिए, दिक्कत हो सकता। तो पवन सिंह के कॉपी करे खातिर ऑटो ट्यून के सहारा छोड़े के पड़ी, तब आवे के पड़ी मैदान में, तब कुछ हो सकता। बहुत कुछ तो नहीं हम कह सकत, जे खाए भ जान सकता रहो आ कुछ बढ़िया गायकी कर सकता रहो। अब भोजपुरिया समाज से आग्रह बा कि रउआ लोग के ई वीडियो अगर अच्छा लागत होई तो इस चैनल के रउआ लोग सब्सक्राइब करी और अपन प्यार दी, ताकि ऐसने वीडियो हम रउआ सभी के बीच में लेके आवत रहब। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।